ए विधाता, आज अइसे मोर करम में ते का लिखे रहे परमात्मा? आज अइसे मोर से का गलती होय रिहिसे विधाता? मैं काकर किस्मत के रोटी ल नंगा रहेंव परमात्मा? आज भरी उमर में मोर पति मोला छोड़ के चल दिस विधाता। आज मोर कोरा में छोटे से ननद अउ छोटे से देवर आज मोर कोरा में खेलत हे भगवान। चाहे बेटा कहव, चाहे बेटी कहव, उही मन ला देख के ए गांव में जियत हंव परमात्मा। हे विधाता, आज मोर कोई नहीं हे भगवान। बिना जग लागे सुन्ना रे नहीं भाई मोला, सोना चांदी महल अटारी। बिन जग लागे सुन्ना रे नहीं भाई मोला, सोना चांदी महल अटारी। घर बनवई होगे। बाबू, ए बाबू, बाबू। हेलो, हेलो। हाँ भौजी, बाबू। बाबू, हमर घर लइका मन बिहन्ने के स्कूल गे हवे बाबू। अतिक जन होगे, मोर लइका मन घर में नइ आहे बाबू। अच्छा भौजी गंगा। हाँ बाबू। ते लइका मन के बात ल करेस। हाँ बाबू। अब मैं ह तो जानथों भौजी, काबर ते एतिक गरीबी परिस्थिति में अपन लइका मन ल पढ़ात हस, अउ जब तक ते खाना नइ खास ना, तब तक तोर देवर बाबू अउ नोनी ला। बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन ला कहूँ स्कूल डहन देखो बेटी, जल्दी बुला के ले आते बाबू। नहीं, ठीक है भौजी, मैं जल्दी बुला के। जल्दी जा बाबू। भैया, हमरा बड़ जोर से भूख लगत हवे, जानी दुकान ले खजानी लेके आबे गा। बहिनी चंदा, तें जानथस ना, मैं हा भाभी मन ला बड़ डरथों। तें हा भाभी मन ला आवाज देबे ना चंदा, मैं तोला सबेरे कुन गुपचुप खवाहूँ। भैया, हाँ। मोला गुपचुप खवाहूँ कहाथस, त मैं माँ ला चिल्लाए बर तैयार हंव गा। तें माँ ला अब्बड़ डराथस, ए घर के दुवारी म खड़े रह, मैं भाभी माँ ला जल्दी बुलाथों मोर भैया। ठीक है चंदा। माँ, भाभी माँ घर में हवस का या? नोनी। कस नोनी? हाँ माँ। एके झन दिखत हस नोनी। अउ बाबू कहाँ हे नोनी? माँ, भैया तोला अब्बड़ डराथे, ओकरे कारण घर के दुवारी म खड़े हवे माँ। बाबू। हाँ माँ। कस बाबू, मैं तोला पूछथंव बाबू, तें अतकी बड़ बाढ़ गे हवस बाबू, तिहाँ ले तोला थोड़को समय के खियाल ह नइ हे बाबू। सुनत हस माँ? हाँ बाबू। आज के बात ले बताहूँ ना माँ, ते एकदम तेहा खुश हो जाबे माँ। बाबू, आज अइसे का बात होगे हवे बाबू? आज मैं हा गांव के स्कूल में ना प्रथम नंबर से पास हो गे हंव माँ। बाबू, नोनी। हाँ माँ। अउ तें हा नोनी? माँ, भैया, होही, वइसे महूँ ह पास हो गे हँव माँ। नोनी। हाँ माँ। आज तुमन दोनों भाई बहिनी मोला बहुत बड़ी खुशी के बात सुनाए हव नोनी। माँ, तेहा का खुशी के बात सुनाहूँ कथस माँ? हमन ला खुशी कब होतिस माँ? जब आज के दिन मोर बड़े भैया जिंदा रहितिस बेटा। ननपन के भी माँ के मया ल नइ जानेंव माँ। नइ जानेस बेटी। बाबूजी के दुलार ल नइ पाएंव माँ। नइ पाएस मोर गुड़िया। भैया कहाँ, चाहे भाभी माँ कहाँ, तिही च तो हवस न माँ। माँ, तें मोला अउ भैया ला अपन आँखी ले कभू दुरिहा झन कर। ये तें कइसे गोठियाथस नोनी? हाँ माँ। बेटी कहाँ, चाहे बेटा कहाँ, तुही मन ला तो देख के ए गाँव में जियत हवँव नोनी। तेकरे पाय तो कथों माँ, तें एके झन हमन ला, मोला अउ चंदा ला, कतिक कमा कमा के पढ़ाई ला कराबे माँ। मैं तो कथों माँ, आज के बाद ये पढ़ाई लिखाई ला छोड़तेन अउ काकरो बनी भूती में जातेन कथों माँ। बेटा। हाँ माँ। तें जतिक पढ़बे, ततिक मैं पढ़ाहूँ बेटा। पढ़े बर मना मत कर मोर हीरा। देख माँ, तें ह मोला पढ़ाहूँ कथस ना माँ। हाँ बेटा। अब मैं ह गाँव के स्कूल में नइ पढ़ों माँ। बेटा, तें गाँव में नइ पढ़बे, त तें कहाँ जाबे मोर हीरा? अब मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर जाहूँ माँ। बेटा, रायपुर शहर पढ़े बर जाहूँ कहिथस गा? जा बेटा, पढ़ लिख के छोटे मोटे नौकरी कर लेबे, ते हमर गरीबी सुधर जाही मोर बेटा। रायपुर शहर में पहुंचबे, तहान हमर मन बर चिट्ठी लिख के भेज देबे मोर भैया। देख चंदा। हाँ भैया। मैं रायपुर शहर पढ़ाई करे जाहूँ अउ वहाँ से चिट्ठी लिख के भेजहूँ ना, माँ ला पढ़ के सुना देबे, माँ ह कतिक खुश हो जाही बहिनी। हाँ भैया। बेटा, आज तें हमन ला छोड़ के पढ़े बर रायपुर शहर जावत हवस बेटा। जात हों माँ। बड़े बड़े सियान मन कहिथे बेटा, घर ले निकलिस ते करिया टीका लगा के निकलिस कहिथे मोर हीरा। आज मैं अभागिन अपन आँखी के काजर के टीका ला तोर में लगा देथों मोर बेटा। लागी झन काटी रो नजर रे मयालू हीरा रो। तोला लागे झन रे मयालू बेटा बेटा, छोड़ के जात हस बेटा। ये तोर बात छोड़ के जात हस वल्ला। मत रो माँ, आज मोर भैया ह पढ़ाई करे बर रायपुर शहर चल दिस माँ। हाँ बेटा। भगवान करही ते जरूर मोर भैया ला छोटी मोटी नौकरी मिल जाही माँ। मिल जाही बेटी। चल माँ, 9 बजत हवे माँ, जल्दी से खाना ल खाहूँ, ओकर बाद स्कूल चले जाहूँ माँ। चल। सब हें कहा हे। अब मोला कइसे लगत हे तेला मैं जानहूँ। मोला अभी 17 महीना हो गे। पेट के इलाज करवात हँव, पेट बाढ़ते जाथे, बाढ़ते जाथे। एक दिन बइगा मेर चल देंव, बइगा ल कथँव, "कइसे बइगा, मोर पेट कइसे नंगत बाढ़त हे?" अइसे कथँव। तब बइगा कथे, "अरे बाबू, तोर पेट में तीन ठन कुतिया पिला हे।" कुतिया पिला के नाम सुन के रबाक ले चपके हँव 108 अउ सीधे चल देंव रायपुर। अब लकर धकर मोटर ले उतरे हँव, अब दवाखाना म खुसरे हँव, उहाँ दू झन मैडम मिलत रहय, मोला देख के लजा गे। मोला कथे, "ये टूरा ए के टूरी ए?" अइसे। मैं कथँव, "महूँ ल ठसा नइ परत हे मैडम, मैं का आँव ते।" अंधरी मन मोर मेसल नइ देखतिस। टूरा अँव टूरा अइसे केहेंव, त "क्यों, किस लिए आए हो?" अइसे। मैं केहेंव, "मेरे आगू डहन को देखो" अइसे केहेंव। पेट ला देखिन तहन वहू मन लसका गे, चट चले इसके भीतरी में लेगे, अउ टेबल में एक ठन सुज्जा गे। महूँ पीरा मारे दंदरत रहँव, लकर धकर गेंव, भीतरी में तनिया गेंव। अब मन में सोचत हँव, "ये मन मोला कइसे करही भगवान?" त भीतरी डहन ले अतिक लंबा लंबा धर के निकलिन तलवार। "तो ये तलवार में मेरे को कैसे करोगे मैडम?" अइसे। "नहीं, तेरे को दू फांकी चीरेंगे।" ओतिक ला सुनेंव, अब उहाँ ले उठ के जब भागत आत हँव, इहिंचे भीतरी म गिरे हँव पट ले। तुम नहीं जानो मैं कौन आदमी हूँ, मैं काकर आदमी हूँ। अरे मोला कहत लगे दीनदयाल चौधरी सरंग सेठ के मुनीम हँव तो मैं, अब मोला जाके दुकान खोलना हे। काबर? मैं इतना पढ़े हँव, इतना पढ़े हँव, मोर लिखई तुम्हारे पढ़े नइ आय। अउ हमर सेठ, ओला पढ़े बाटे त लिखे भी नइ आय। दोनों के दोनों अप्पर टिप्पर। त का अइसने जुच्छा थोड़ी जाँव, एक आध गीत गावन दे। अरे देखा नव केवटी, आ तोरे पर ला थोरकी। मोला देखन दे न उघार के। अच्छा घुमाते भैया मन मोला। अब का कर मछरी धरे हस तहाँ मोला लेवन दे न मार। ये देखा नव केवटी, ये देखा नव केवटी, मोला देखन दे न उघार के। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार। नहीं। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो सेठ जी, तेल लगा के। बड़ी खुशी के बात है बेटवा। वो कैसे? मोनम जी। हाँ जी। अरे खद्दर की लंगोटी, चांदी की पिगदान। पिगदान। हरे कृष्ण हरे राम सौम्य शिवाय मान। हाँ। फिर भी भारत देश महान। देश महान। मोनम जी। हाँ जी। ए बिटवा मोदी बोलत हनी हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों। ओ। अरे मेरे प्यारे भाइयों। ए! घेरी बेरी बुई बुई ला। अब बहनन पर मर दादा कहीं। Sorry, sorry, sorry. हाँ। प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। लाऊंगा। न कुछ खाऊंगा, न किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बिटवा मोदी बोलत आनी हो। हाँ। ओ बड़ी बिटवा। हाँ जी। हम बिटवा मोदी से तनिक पूछना चाहत रही हैं। क्या? न कुछ खाएगा। खाएगा। न किसी को कुछ खाने देगा। देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले डब्बा धर के परिया तीर ला पुरेगा। मोनम जी। हाँ। ये सब बताने को है बिटवा। वो कैसे? आज की ये दुनिया बेईमानी की दुनिया है बिटवा। वो तो है सेठ जी। जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी। बेईमानी। ईमानदारी का कुछ कीमत नहीं। नहीं। जो ईमानदारी का धंधा करत है मुनीम, हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत है। तेल लगा के। जहाँ देखा बेईमानी की धंधा करत है मुनीम। हाँ। घर बैठे तो रोटी खावत रहे हैं। प्याज काट के। मोनम जी। हाँ जी। मन्नो दादा परदादा मारो को बता गए उन्हीं। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद हाँ। हमार को पैदा कियो है। कियो है। तो बेईमानी हम काहे को न करी हैं? अरे तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलइहौं मुनीम। और मिर्ची के पाउडर में ईंट के चूरे डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलइहौं। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगा के मुनीम। हाँ। ओ बिटवा। हाँ। ये सारी गांव वाले से कहि दिहौ नी। क्या? अरे सब्जी में डाला है हरी हरी खुशबूदार धनिया को। धनिया को। अउ बेईमानी की कहीं चाल देखाय। हाँ। तो हमार जैसन दीन दयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में। अइयो। और दरवाजा को उघार दो बाजू में। चल भाई, कोनिया कोनल बलाई मजा जब की, लेकिन अब समय खबर क्या नहीं मिला थी। कोन जनी काय जगह थी, चल चिल्ला के देख ले लो। आई ये कोनी। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई, पहली नजर में बिजली मेरे दिल पे उतर गई रे। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई, पहली नजर में बिजली मेरे दिल पे उतर गई रे। पागल कर गई रे, जादू कर गई रे, पागल कर गई रे, जादू कर गई, पागल कर गई रे, जादू कर गई रे, पागल कर गई रे, जादू कर गई। अरे, कहाँ गे रे यार? कचरा फेंका गे रे? चले तो बजा ली जासिया। पैसा निकाले यार। तो पैसा लेके नहीं बंधा के भागा गे। अरे कोंदा। अउ तोर का रे? तोर का? तोर का नहीं है? चला मोर का नाम ले दूँ, चलो। अरे कोंदी, अरे किराना दुकान हावे, मैं सामान लेवत हूँ, जब तक के देखा बैठ गए, अउ ते एती बैठ मेरी। कौन कौन का का लेगे हे? मेरे को चेकिंग करने दो, चेकिंग। नहीं, मोला तो लिखे बांचे पढ़े बर नइ आय, ते मैं काला चेकिंग करूं? तेकर ले अंदाजी बतान दे। धरमोतिन बाई, 1.5 रुपया के भांटा फूला। कुमारी मेली, 3 रुपया के तिरी लाडू। अये मुनीम। या, हाय, हाय। दई। मार डाला रे। कैसे मुनीम? हाँ? दिन के दिन अब्बड़ स्मार्ट दिखथस। काहे आजकल बने बने चिकन चिकन खवई पिए चलत हे ना। अब कैसे मुनीम? हाँ? दिन के दिन तो पेट ह कसन बाढ़ गे हे। हाँ, त तुमन ला इतना दिखथे, इतना नहीं दिखे। सुनत हस मुनीम? हाँ? मैं तो कहीं खाना फिदा हूँ। कामे? मैं तो मेछा फिदा हूँ मुनीम। ऐसे? हाँ। वो का हे, नया डिजाइन के पुराना कटिंग करवाए हो ना वो? ऐसे? संभाले बा? हाँ। चल नाम बता तो। तोर का नाम हे? रानी। भट्टा रे पानी। भरा के पानी। तिही पाय के पातर पातर चढ़त हे जवानी। ऐसे? रा में छोटे उ के मात्रा रानी। का लेबे? 1 किलो फली तेल। 1 किलो फली तेल। 2 किलो राहेर दाल। 2 लीटर राहेर दाल। 3 किलो आटा। तीन पैली भांटा। 4 किलो शक्कर। 4 किलो शक्कर। 5 किलो चाय पत्ती। 5 किलो चाय पत्ती। कैसे? काई? 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती डालबे, मरबे, बांचबे। आई, हमर घर सगा भैया। का सगा हो? आई, मोर देखे बर आवत ही। अरे, तोर बिहाव नइ होय? हाँ, हाँ। अउ लोग लइका? तो भाई, लागते भी लगे। अब का लेबे? साबुन दी। का साबुन हो? खजरी वाला। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, अउ डूड़ी रक्सिन चलिन बजार। दुकान। मैं हर करा आज बम बम स्मार्ट स्मार्ट आथे यार। हर करा आज चलही तइसे लगथे हमर दुकान ह। ओ बिल्लो रानी, ओ बिल्लो रानी, कहूँ तो अबे जान गे। बिल्लो रानी, कहूँ तो अबे जान गे। मैं तो जान गे, और ना जान गे, बिल्लो रानी। सरही सरहा रोगही रोगहा हो रे। कब के मुखारी जतन करे नहीं। सामान लेबे आत हो? चला जा, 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 जा। एकर पीछू का मोटरी रे? एकर पीछू डाल के का मोटरी? आयो भैया। पूरा डेढ़ पॉइंट के हे काते साले यार। का बोले रे? हैं? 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 पीछू डाल कचटूटी हो गे? कचटूटी हो गे कथे जी। त डॉक्टर मन लेके सूजी नहीं लगवाते रे? हाँ? हैं? डॉक्टर ला देख के पल्ला भागथे, एकदम राइट जगह में पहुंचे हो। अरे, मैं सूजी उजी नहीं देंव, मैं आयुर्वेदिक दवा देथंव। एके बार आयुर्वेदिक दवा देहूं ना, तुरंत गायब। त जी, अब मैं, ए रे। सामान ले बास वो। चला जा, जा, जा। दतली अउ मट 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 कर। संभाल भाई, चल नाम बता, नाम। हाँ, तोर नाम बता, तोर नाम। पे। हाँ, तो ये मैं लिखूं, लिखा मैं थोड़ा नाम लिखूं। नाम बता, नाम। ई, आ, उ। का कथे? हाँ, ये कोनी का कथे? ते जानथस? का कथे? हैं? गौ दोनों मन लस खवइन साले मन मोला। एक झन ला कबे त प्लेन के ले, प्लेन के ले कथे। अउ दूसरा ला कबे त चिया, चिया। मैं काला दे, एक आदमी पढ़े लिखे कोनी? तब ले कतिक पढ़े? तुमन समझे जी? नहीं समझे? अउ तुमन? तुमन नहीं समझे? महू नहीं समझे। पर ये तनिया तनिया कहाथे, एकर मतलब पक्का अनुमानित लगात हों। ये कोंदी कहात होही, मोर जइसे पढ़इया लड़की, ये हमर सुपेला म कोई नहीं हे कहात होही ना कोंदी। ए ले पे। ए ले पे। मैं जानदार को। चल तो लिख तो एदे में। ढेरी ला। कते ओसने दिखत हे कुबरी। हाथ धर ले हे, अब मैं तो नहीं करूँ, नहीं करूँ। बुझे, बुझे, बुझे। रोगही अपन डर्राथे, डर्राथे मोला झटकाथे रोगही। बिंदु दीदी। ये का नाम है ये रे। कहाँ पर लिखे? तभे साले ओती जान के इहाँ, इहाँ करे दे। इहाँ तो मोरे लिखल मैं पढ़े नहीं सकूँ। त ये कोंदी कहाँ पर ला पढ़ डारूँ मैं? अंदाजी बतान दे। तोर सीता नाम हे का? गए, फूट गए, फूट गए, फूट गए। कस्तूटी कोंदी फूट गए। कोंदी कस्तूटी फूट गए। ए, कस्तूटी। ए, कोंदी। आ? वाह! कपड़ा लत्ता खोज नहीं हे रोगही ला। देख कोंदी, अभी मोला ये सुपेला में दुकान बंद करना हे। अब मोला सुबह दुकान लगाना हे डोंगरगांव, डोंगरगढ़ बोर तालाब के पास में पीपरखार जाना हे। त तोला कहीं कुछ जल्दी मांगना हे ते मांग, नहीं ते अब दुकान बढ़ाए के समय हो गए, अब मैं दुकान बंद करूँ। कहीं हो ना कहो। का होना जल्दी बोल। ए दिया, कहाँ सुता गे? कोंदी? ए कोंदी? तोला का होना? पे। ए, पे। हाँ, मांगी ते मने ठोसे वाले मांगी। आलू? ए, आलू, आलू, आलू। त मैं काला देवता ले। एक तो तुमन ला बने ढंग के गोठियाल नहीं आय, ना तुम्हर बोली मैं समझे नहीं सकूं। कम से कम इशारा में तो कहीं मांग कोंदी। वाह रे बिलई, इशारा भारी समझाथे। चल मांग तो, का मांगना हे? समझ गयो, समझ गयो, समझ गयो। अउ बचिंगरी असन कूदबे ते एक अंडा दूँ पट ले होबे रोगही। उही ला सोच भाई, अंडा के नहीं मांगते ओती जाने। घुमात हस मात, आय, आय। अरे हाँ, ये गोठिया के नहीं सके, काला मांग डारी। कति ना खोना। समझ गयो। चलो, दे मेर बैठ। ओ दे मेर बैठ, अभी निकालत मैं दुकान ले। ए, ते हम ओकरा भाई, सेठ जी। का हो मर्दवा मुनीम जी? हमार दुकान में कोंदा कोंदी आई हे। मन दुकान में? कोंदा कोंदी। ए कोंदा कोंदी का होत हे नी? दोनों जन के मौसा मौसी होत हे। मन्नो मौसा मौसी आयो नी। अरे वो मुंह से नहीं बोलते, उनको क्या बोलते हैं? अरे मर्दवा मुनीम जी। हाँ? मुंह से ना बोला तानी हो। तन्नो गुंगी का होत हे नी? हाँ, ओसने आई हे। तन्नो को का मांगत हे नी? वो कोंदी तो 13 अंडा मांग रही है सेठ जी। क्या? तो निकाल कर दे दियो ना बेटवा, निकाल कर दे दियो। अरे तो दुकान में उतना नहीं है तो मैं कहाँ से दूँ? ओ मुनीम जी। हाँ। मन्नो को ये बता दियो। हाँ। मन्नो दुकान में अंडा कितनो है? अरे आधा तो मंडई में आज खत्म हो गया, मात्र 11 बाकी है अभी। काहे को घबरावा तानी हो? हाँ। अरे थार पास में दो नहीं को निकाल के दे दियो। अरे हो 11, 12, 13। ये हुई ना बात। हद कहाँ? छोटी छोटी बातों को पूछा था। रानी। क्या दीदी? ये लो। दे दो। अब कहाँ मिलेंगे? धमतरी पे। क्या खाएंगे? गुपचुप। चुप्पे चुप। चुप्पे चुप। Bye. Bye. I love you. Same to you. हैं? गरज से का जी? पानी ले सकता है? तानो, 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 तानो। हाँ, हाँ, यहाँ पताल लोक में गरजत हे। ओ, क्यों बेटा? मार, मार। कहाँ देखा था? मर गए। ओ बेटा, ए, क्या देखा था? तोर सत्यानाश होय कोनी? मोर तीर में आँख बेर दिस रे। नोनी बेटवा। हाँ? ना जाने कहाँ कहाँ सौ सौ ग्राहक आवत रही हैं। उसका पेट तो पूरा बिगड़ गया। ऊपर से तेरा ना मंगत है। अंडे खाएगी? पूरा ठंडा हो गई है। चलो, आज के दिन दुकान बंद करते हैं। अरे, कल दुकान खोलिहैं हम पूरा तेल लगाई के। चलो, चलते हैं। चलिए बेटवा। जीना लाए बोले मैना, सुनी नैना मोर कंगना, जिनगी के नइ हे गा ठिकाना। दीदी। नोनी। हाँ दीदी। का होगे नोनी? चिट्ठी आए दीदी रायपुर ले। नोनी। भरत हा भेजे हे दीदी। हम तो पढ़े लिखे नइ हन नोनी, ये चिट्ठी में का लिखा हे, तेन पढ़ के बता देतेव नोनी। ओ चिट्ठी ला मैं हा पढ़ डारे हूँ दीदी। ओ चिट्ठी म लिखाय हे कि रायपुर के विश्वविद्यालय म प्रथम श्रेणी से भरतलाल ह पास हो गए हे दीदी, अउ साथ म मिलिट्री कोर्स के फार्म डाले रिहिस ना, ओहू हर सक्सेस हो गए दीदी, अउ साथ म 50,000 रुपया के बात ला लिखे हे दीदी। नोनी। हाँ दीदी। 50,000 पैसा के बात लिखे कहिथस नोनी। हाँ दीदी। ते तो हमर हाल ला जानत हस नोनी। हाँ दीदी, जानत हूँ। हाल कमात हन अउ हाल खात हन। हाँ दीदी। हम अतिक अतिक पैसा कहाँ ले लाबो नोनी? सुन ना मोर मयारू दीदी। हाँ नोनी। हमर गाँव म एक झन सेठ आए हे वो उत्तर प्रदेश ले, जेन ह ना गरीब मनखे मन ला बियाज म पैसा चलाथे दीदी, तेहा जाके ना उहें पता कर ले दीदी। नोनी। हाँ दीदी। ते कहत हस ते सही बात हे नोनी। हाँ दीदी। मोर बेटा के सपना ला पूरा करे बर ओ सेठ कर पैसा बर मैं जरूर जाहूँ नोनी। डारा ला छोड़ के पाना ला खाबो, मिलके माई पीला जी। कइसे अंते तंते होगे का जी? अरे अभी मैं सेठ नहीं है, तुम ला जैसन सामान लेना है तैसन सामान लेके जा, फोकट में उधारी। हाँ, अउ चले आना। अब ये चेचका सेठ के दुकान में, अउ चले आना। अब ये रेचका सेठ के दुकान में, अब आधा रात, अब जेवन सब खसर मसर होगी। अब घुघरा बासती चले आना तू सेठ के दुकान में, चले आना तू सेठ के दुकान में, 3:30 बजे, पौने छः बजे। अब चले आना। हम आवत आनी बेटवा, आवत रही हैं। अब ये चेचका सेठ। नमस्कार सर जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नी। किधर से आवत बाड़ू हो? इधर से आवत आनी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मर्दवा मुनीम जी। हाँ। आज तो बड़ी खुशी के साथ में हाँ। तनिक नाचत गावत रही हो नी। अरे, हमारे गांव में मंडई जी हुआ है तेल लगा के। आई हो। हाँ। ओ बेटवा। हाँ जी। लेकिन मन लोग समझ ना आवत रही हैं। क्या? मारो को देख कर काहे को चेचका कहवत आनी हो? हाँ बेटवा। आप नहीं समझे? नहीं। आप कहाँ के रहने वाले हो? ओ मुनीम। हाँ। हम तो उत्तर प्रदेश से आए हैं। तभी तो छत्तीसगढ़ी भाषा नहीं समझ पा रहे हो तेल लगा के। तो मन्नो को समझा समझा के बताई दियो। बने होइस दादा, ये चेचका नहीं समझिस ते, नहीं तो मोला तो ये चेचका तो मोला पेचका कर दे रहतिस, है ना? अब एला आय बाय जैसने पाथों तैसने कहि देथों। ये समझे रमझे, हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। का सो बिटवा? चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। अरे कि चली आना लखपति सेठ के दुकान में। चेचका मने लखपति। अइयो। न जी। मुनीम जी, कन्नो गांव वाले बहुत समझदार हे बेटवा। कैसे? हमार जैसन लखपति को चेचका कहावत हे। वो भी दिल लगा के। ओ मुनीम। हाँ। तो करोड़पति को क्या बोलत आनी हो? हाँ बेटवा, करोड़पति को का बोलत रही है? अब ये बोल फंसाही का जी? अरे भाई, करोड़पति करोड़ेपति कही का, दूसरा पति थोड़ी कही दी। पर ये बने ढंग के अभी लखपति बने नहीं है अउ करोड़पति सपना देखत हे, त तोला जल्दी करोड़पति बनना है त दो नंबर के धंधा कर। अउ दो नंबर के धंधा करना मतलब चोरी करना, चोट्टा सेठ दूंगा। कहि देथों ये समझे न समझे, चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत हे। करोड़पति को चोट्टा कहावत हे। त जी। ओ बिटवा। हाँ। हमार को भी चोट्टा सेठ बनाई दियो। क्या आप भी बनोगे? अरे, कब तक असो चेचका बने रही हैं? अरे, जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। ओ मुनीम बिटवा। हाँ। मन्नो को बीच में धोखा तो ना दियो। ना, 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 सेठ जी। अरे, जब हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा हुए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। ग्राहक की इंतजार करिए बेटा। और आप अंदर में बैठो। तेल लगाई के। मुनीम भैया, ए मुनीम भैया। वाह, ते कोन अस वो? मुनीम भैया। हाँ? मैं गांव के गरीबिन गंगा मुनीम भैया। त कहाँ जात हस गंगा? सेठ हवे का मुनीम भैया? सेठ से मोला काम हे मुनीम भैया। हवे ना, हवे ना। सेठ जी। का हो मर्दबा मुनीम जी? हमरा जाल में मछली फंस गवा तेल लगा के। मन्नो जाल में मछली वा? हाँ। अरे हमार तो साफ साफ काहे के ना बतावत आनी हो? अरे दुकान में गंगा ही है गंगा। मारो दुकान में गंगा पधार गयो नी। हाँ। मारो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? ओ मुनीम। हाँ। भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए होगी बेटवा। अब पता नहीं सेठ जी तारने आई के दोनों जन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा आई है बेटवा। आई है। बड़ी प्यार से अंदर रहियो। जो बेटवा, जो। ए गंगा। का होगे मुनीम भैया? चला, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक है मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा, गंगा। पाँव परत हों सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद में हमार जैसन सेठ को तनिक याद कियो है। मन्नो यहाँ पधार गयो नी, मारो को सेवा के अवसर दियो है। हम तोरो का सेवा करत रही हैं? सेठ जी, हमला 50,000 रुपया की जरूरत हे सेठ जी। हम 50,000 रुपया बर आए हन सेठ जी। अरे मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की ये दुनिया बदल गयो है, जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी। ईमानदारी का कुछ कीमत नहीं। तू तो जानत रही है, साथ में सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना कब के देखेन ते सुरता नहीं है सेठ जी। न सोना हे, न चांदी, हम खाली हाथ हन सेठ जी। ए गंगा, जब तन्नो पास में सोना चांदी कछु नहीं, हमार रुपया तो दे ना पइहैं, हम तो रुपया ना देई। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 50,000 रुपया दे देते सेठ जी। गंगा ना। ए गंगा, अरे हम तो जौहरी है गंगा, सोन देखा ही बता देवत रही है कि सोन असली है कि नकली। हमार दादा परदादा मरते वक्त हमार को बता देव है, 10,000 की सोना चांदी लाएगा बछुआ, जाए बदले में 5,000 रुपया दे दियो। अरे तन्नो पास में कछु नहीं, तो रुपया हम ना दई हैं। ओ मुनीम। हाँ? इधर आइयो बेटवा। क्या है? ई गंगा को तनिक अच्छे से समझाई दियो। हाँ। और घर भेज दियो। रुपया के लिए आए गो है, वो भी खाली हाथ बेटवा। कुछ भी नहीं लाई है? कछु नहीं हो। तोला कतिक पैसा होना गंगा? मुनीम भैया। हाँ। मोला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अतिक पैसा तुम कैसे करहू गंगा? मुनीम भैया। हाँ। मोर देवर पढ़े बर रायपुर शहर गे हवे मुनीम भैया। हाँ। उहाँ ले ओकर चिट्ठी आही, ओकर नौकरी के आर्डर आ गे हे। ओला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अच्छा, अच्छा। तब तो तुम्हार जीवन के सवाल हे गंगा। हाँ मुनीम भैया। पर ये चेचका तो तोला पैसा देने वाला नहीं हे। नहीं हे मुनीम भैया। काबर ये जमाना ही ओसने गंगा, बड़े मन के सगा बड़े मन होथे, गरीब मन के कोई पुछाई नहीं करे। पर मोर रहत ले ते चिंता मत कर, ते सेठ मेर जाके बोल कि देख सेठ जी, एक महीना के अंदर में हम पैसा नहीं पटा सकबो, त तुम्हार बर नौकर लग के पैसा छूटबो का? पैसा के मिल जाता तो कह दी गंगा। ठीक है मुनीम भैया। जा, तोला पैसा मिल जाही। सेठ जी। का हो गंगा? अरे ना जाने मैंने तो हमको कितने बार समझा गए हो, फिर भी चले। वो भी सर ऊंचा करके है। अरे तुम लोग को शर्म नहीं आवत रही है क्या? तोरे दादा परदादा ने रुपया रखो है, तोरे को हिला के दे दई है। गंगा, हम कोनो सत्यवादी हरिश्चंद्र राजा नहीं, सारी दौलत तो दान कर दई है। भिखारन कहीं का। सेठ जी, अगर हम आपके पैसा ला एक महीना के अंदर में नहीं दे सकबो सेठ जी, आगे आगे काहे होत है गंगा? ते हम आपके यहाँ नौकर लग के पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करिहै ना? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काहे को ना बता गए हो? अभी तक तो रुपया लेकर चली गई होती। ओ मुनीम, ओए। इधर आइए बेटवा। क्या है? मुनीम जी। हाँ? ए गंगा का होता नहीं हो। हाँ। एक महीने के अंदर में रुपए ना दियो सेठ जी। तो? फिर दोनों नौकर लगेंगे बेटवा, तेल लगा के। क्या? एक महीना के अंदर में ये गंगा पैसा नहीं पटाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे? तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। साथ में खाता बही जरूर लिखियो। उसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो नी। कइसे अंते तंते गोठियाथे। एक बार अउ पूछ लेथों, सेठ जी, सेठ जी। का हो रजुआ? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे? तेल लगा के। अबे ससुरवा के नाती, हम तोहरो को कितना बार बताई है रे बुड़बकिया, एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगा के। छोटी छोटी बातों को पूछत रही है, रुपया दे दियो। मारो। अब तोला लगे तेला भाई, तब मैं लगाथों ना जी तेल लगा के। तोर का नाम हे गंगा? गंगा के नाम हे। लिख देथों गंगा, है नी? गा में ओ के मात्रा गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाई तो सेठ तो कहतेच हे, सेठ और मुनीम, हम तुम्हारे यहाँ दोनों जन नौकर लगेंगे। ओतरो में पातर पातर तेल लगा के। ये दे, ये दे, हम दस्तखत कर दे गंगा। मुनीम भैया। हाँ। हम तो पढ़े लिखे नहीं हन मुनीम भैया। नहीं पढ़े हो? हमला दस्तखत करे नहीं आय मुनीम भैया। नहीं आय? नहीं आय मुनीम भैया। कोनो बात नहीं है, दे अंगूठा। हाँ, थू। अइसे। अब ये ले पैसा, अब ये पैसा ला बने अचरा में गठिया के ले। तुम्हार जीवन के सवाल हे। टूरा मन उदे पान ठेला मन में बैठ बैठ के टुकुर टुकुर देखत हे। मुनीम भैया। हाँ। हमर असन गरीबी ल देख के अतेक पैसा देवा हो मुनीम भैया। बहुत बहुत धन्यवाद मुनीम भैया। मोर धन्यवाद काबर करथस गंगा? करना तू छेचका के कर भैया, दे तेल लगा के। ए गंगा। हाँ सेठ जी। हमारे यहाँ से तनिक रुपया तो ले जा रही हो, लेकिन हमारी एक बात को बहुत अच्छी तरह से समझो गंगा। का बात हे सेठ जी? ये पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीने के अंदर में जरूर पटा दियो। ठीक है सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमारे को मत भूल जाइयो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जाइयो। ठीक है सेठ जी। मुनीम जी। एला का मिल गे? ओ मुनीम। हाँ। गंगा असो लागत आनी हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिल आयो नी। देख, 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 अब तो नियत डोलथे। अरे तुम कुछ भी कहो मुनीम। हाँ? गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है बेटवा। अरे उसको क्या देखते हो? देखना है तो इसको देखो। थारे को तो लिखना तो आवत है। हाँ, तोला पढ़े ले बताथे। अभी पढ़ के बतावत रहे हैं। चल जल्दी पढ़। लाइयो बेटवा। जल्दी पढ़। मैं गरीबिन गंगा बाई एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो, तो? सेठ मुनीम। हाँ, जोर में जाके पढ़। हम तुम्हरे यहाँ नौकर लगेंगे? पता पता तेल लगाई के? कहे रे ससुरवा के नाती, हमारे जैसा इतना बड़ा सेठ दीनदयाल को, ओ गरीबिन गंगा के नौकर लगाएगा हरामखोर। त तिही ह के अस का जी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाइस रे, तो हम दोनों नौकर लगेंगे, तेल लगा के कहेगा। तो क्या बोले? किहिस रे जी। हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगिहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बेटवा। भिखारी साहब। अरे हम नहीं मुनीम। हाँ। गंगा बेटवा, गंगा। गंगा। खाता बही सुधार के लिखो। मारो, अधिक ना लिख दे रहे तो बतावत हे। एक तो मोला लिखे बांचे पढ़े भी नहीं आए, त मैं कते कर ला सुधारूं? तेकर ले मरे, कोन सुधारे? अउ लिख देथों, मेरा नाम है मुनीम जी, श्रीमती पी के घोंडे। ये लो। लाइए बचवा। मुनीम जी। हाँ। मैंने तोहरा को तो 50,000 रुपया देना बोला था बेटवा। तब उतरी दिया हूँ जी। लेकिन तन्ने ब्याज काट के बहुत बड़े कमाल किया है मुनीम। कैसे? खाता बही में 5 लाख रुपया लिख गया है। अरे, धोखा, दिखा काटूंगा। नहीं, गंगा तो क्या है मुनीम? हाँ। उही का दादा परदादा भी आ जइहैं। हाँ। हमार रुपया नहीं दे पइहैं। अब आम तो आम। गुठली के दाम भी मिलेगा। चलो अब भखारा चलते हैं। खूब दारू पियेंगे बेटवा। और साथ में मुर्गा अंडा भी खाएंगे। तेल लगा लगा के। चलो चलते हैं। चलिए बेटवा। वही थोड़ी दूर रे गंगा, मेरे घर में है मेरी भाभी माँ, मेरी माँ के पैरों को छू के गई, इस उसके बेटे का नाम। जम्मो सियान के चरण में ए भरत लाल के डहर ले सादर प्रणाम हे। मोर स्वर्गीय बड़े भैया के सपना रहिस हे कि मोला पढ़ा लिखा के मिलिट्री फोर्स के नौकरी में लगाओं। आज मैं ह रायपुर शहर पढ़े के गे रहे हूँ, वहाँ पढ़ाई पूरा करके मैं मिलिट्री फोर्स के फारम भरे रहे हूँ। अब वहाँ नौकरी के आर्डर आ गे हे। संगवारी हो, आप मन ला भी ए देश के सेवा करे के मौका मिलही, तो बिल्कुल आप ला पीछू कदम उठाना हे, बिल्कुल आगे कदम उठाना हे। संगवारी हो, माथे पे लग जाए ये मिट्टी तो मिट्टी नहीं, यह चंदन है। माथे पे लग जाए यह मिट्टी, मिट्टी नहीं, चंदन है। ए भरत लाल के डहर ले सत सत वंदन है, वंदन है, वंदन है। छत्तीसगढ़िया हूँ रे, छत्तीसगढ़िया हूँ ना। माँ, चंदा। माँ, भरत लड़की माँ, भैया हमर घर के मुहाटी म आगे हवे, अउ तोला अउ मोला अब्बड़ जोर जोर के चिल्लात हवे माँ। हाँ माँ। चल नोनी, जाके देखबो नोनी। चल माँ। बाबू। बाबू। हाँ माँ। ते कइसे हस बाबू? मैं तो भगवान की कृपा से बढ़िया हूँ माँ। ते कइसे हस माँ? बाबू, भगवान के दया ले मैं बने हवों बाबू। चंदा, ते कइसे हस बहिनी? भैया, तोर जाए के बाद ये तोर अभागिन चंदा बहिनी अउ कतिक बार बढ़िया रहूं मोर भैया। दुर्गा माँ के कृपा से मैं अउ भाभी माँ सब बढ़िया हवन गा। माँ, मैं रायपुर शहर ले चिट्ठी भेजे रहेंव, चिट्ठी ह तोला मिले होही माँ। बेटा, तोर चिट्ठी मोला मिल गे हवे मोर बेटा। माँ, ओ चिट्ठी में मेंहा 50,000 पइसा के बात कहे रहेंव माँ, तेहा खोज के रखे होबे पइसा ला माँ। मैं पइसा खोज के रखे रहेंव बेटा, ये पइसा ला ते रख ले मोर हीरा। अतिक अतिक पइसा हमला कहाँ ले मिलिस माँ? बेटा, ये पइसा ला इहिंचे के दीनदयाल सेठ कहिथे, तेकर कर ले लाय हंव मोर बेटा। धन्य हे माँ, ओ सेठ ला, जेन ह हमला अतिक अतिक रुपया दे हे माँ। हाँ माँ। ये पइसा ला तो दे बर देत हंव गा, फेर मोर मन ह ही नइ देवत हे बेटा। काबर बेटा, जे वो नौकरी में गे हवे बेटा, तेला बहुत खतरा रहिथे मोला। ए तेहा का कथस माँ? जाको राखे साइयाँ, मार सके न कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। हम अगर काकरो कुछु नइ बिगाड़े होबो, ते हमला कुछु नइ होय माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर भैया अतेक बड़े देश के रक्षा के खातिर नौकरी में जावत हवे बेटी। जात हवे माँ। आज रक्षाबंधन के तिहार हे बेटी। हाँ माँ। जाके तोर भाई के हाथ में राखी ला बांध दे बेटी। भैया। हाँ चंदा। आज के दिन हर बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी बांधथे मोर भैया। बांधथे बहिनी। आज ये तोर अभागिन चंदा बहिनी, ये तोर कलाई में राखी ला बांधत हवों मोर भैया। हाँ बहिनी। अगर ये राखी के धागा धोखा से टूट जाही, तो ये तोर चंदा बहिनी ला दुख हे कहिके बचाए बर आ जाबे मोर भैया। आ जाहूँ बहिनी चंदा, बहिनी चंदा। हाँ। ए राखी के बंधन तो भाई अउ बहिनी के बहुत बड़े प्यार के चिन्ह हे बहिनी। आ जाहूँ बहिनी। हमन ला छोड़ के जात हस, जल्दी से आ जाबे मोर भैया। आ जाहूँ मोर बहिनी। भैया। बेटा। हाँ माँ। जाए बर तो जात हस नौकरी में बेटा, फेर नौकरी ले कब घर में आबे, ते तोर गरीबिन माँ ला बता देना मोर बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं तो अतिक बड़े देश के रक्षा करे बर जात हों माँ। हाँ मोर लाल। जियत रहूं ते आ जाहूं, नहीं ते इही देश के खातिर शहीद होना पड़ही। अइसन मत कहा बेटा, ते तो मोर संसार अस गा। तोला कहीं हो जाही, ते तोर गरीबिन माँ कइसे रही मोर बेटा। कइसे कही भौजाई माँ, मोला तो तोर आशीर्वाद के जरूरत हे, मोला कुछू नइ होय माँ। मोला खुशी खुशी विदा कर दे माँ। हे माँ दुर्गा, हे माता रानी, आज मोर लइका अतेक बड़े देश के रक्षा के खातिर नौकरी में जावत हवे माँ। आज मैं अभागी अपन करेजा के टुकड़ा ला तोर हवाले करत हँव। ये मोर बेटा के ऊपर तोर आशीर्वाद बनाए रखबे माँ। बेटा। हाँ माँ। ये थारी में का हे तेला जानथस मोर बेटा? ए तो माटी के दिया हे माँ। बेटा, ये माटी के दिया के कतका अंजोर हे तेला ते नइ जाने हस मोर लाल। एकर बाती तो खुदे नानचुन हे माँ, एहा कतिक अंजोर करही। बेटा, एकर अंजोर ले तो बड़े बड़े अंधिकार ह मिट गे हवे मोर बेटा। एकर महिमा अपरंपार हे मोर लाल। माटी के दिया। हाँ माँ। हाँ माँ। मत रो माँ, मत रो माँ। बेटा। हाँ माँ। मैं अभागी। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।